ब्लेंडिंग में बा धइल चीज पेहनडिंग में बा हाय ढोरिए पेहनडिंग में बा धइल चीज पेहनडिंग में बा हाय ढोरिए पेहनडिंग में बा धइल चीज पेहनडिंग में बा हाय ढोरिए पेहनडिंग में बा। आर के रिकॉर्डिंग स्टूडियो घोरावल सोनभद्र। कोई कहता कुछ वायरल हो जाता बॉलीवुड से भोजपुरी आगे जाता ए भाई सुना कोई कहता कुछ वायरल हो जाता बॉलीवुड से भोजपुरी आगे जाता बात न बचता इतिहास सबे रचता हर जगह ट्रेंडिंग में बा धइल चीज पेहनडिंग में बा हाय ढोरिए पेहनडिंग में बा धइल चीज पेहनडिंग में बा हाय ढोरिए पेहनडिंग में बा धइल चीज पेहनडिंग में बा हाय ढोरिए पेहनडिंग में बा। कहले उमे संगे रहतन राकेश हो कोई विवाद करे कोई कर केस हो अरे सब हो जाता कहले रामा संगे रहतन राकेश हो कोई विवाद करे कोई कर केस हो कोई त गाली देवे कोई समझावे थाना इंडस्ट्री में बा धइल चीज पेहनडिंग में बा हाय ढोरिए पेहनडिंग में बा धइल चीज पेहनडिंग में बा हाय ढोरिए पेहनडिंग में बा धइल चीज पेहनडिंग में बा हाय ढोरिए पेहनडिंग में बा। अरे अभी ले ढोरी ट्रेंडिंग में बा ए भाई।